अस्सलाम वालेकुम सभिनी ॾिसंदड़नि ऐं ॿुधंदड़नि खे हिन चैनल में असां भलीकार चऊं था। अॼु असीं अल्फ़िए वारी कख पटी पढ़ंदासीं। अलिफ़िए ए, बे ये बे, बे ये बे, भे ये भे, ते ये ते, थे ये थे, टे ये टे, ठे ये ठे, से ये से, पे ये पे, जीम ये जे, ये झे ये झे, ये ञे, चे ये चे, छे ये छे, हे ये हे, खे ये खे, दाल ये दे, धाल ये धे, डाल ये दे, डाल ये डे, ढाल ये ढे, जाल ये जे, रे ये रे, रे ये रे, जे ये जे, सीन ये से, शीन ये शे, स्वाद ये से, ज़्वाद ये जे, तुए ये ते, जुए ये जे, एन ये ए, गैन ये गे, फे ये फे, फे ये फे, काफ ये के, काफ ये के, खे ये खे, काफ ये गे ये गे, घे ये घे, ङे ये ङे, लाम ये ले, मीम ये में, नून ये ने, रून ये णे, वाव ये वे, हे ये हे, अलिफ ये ए, ये